जोहार दीदी, बिहाने बिहान का करत है? आ दीदी बैठ, बीजामृत बनाथी। दीदी ते का बनाथी? बीजामृत बनाथी। दीदी बीजामृत बना ले का फायदा होएला? बीजामृत बना ले कुछ बीमारी नहीं लागेला, बीमारी सब दूर हो जाएला। और जो बीज में जो छोटका छोटका कीटाणु रहतिला ना दीदी, से मर जाथिला और ऊपर से इनकर लगाए से पौधा बढ़िया होवेला। दीदी बीजामृत बनाए ले का सामान लागौला? बीजामृत बनाए ले दीदी पहले एगो बाल्टी लेबै दीदी, ओकर ने 20 लीटर पानी रखबै, 5 किलो गोबर, 5 लीटर गरु कर मूतल, 1 किलो दिया माटी और 50 ग्राम चूना ले है। एगो सूती कपड़ा रहता और एगो डंडा रहता दीदी। एक ठो छाने वाला चलनी लेना है। दीदी तुम बीजामृत का नियर बनाइसला? गोबर के दीदी लेके और सूती कपड़ा में इके बांधे के होइल, ऐसा करके बांध के पाँच किलो गोबर के पोटली बांध के और बाल्टी में पानी में डुबा दिलिए। दीदी 5 किलो गोबर के पोटली बांध के पानी में डुबा देले? हाँ दीदी। दीदी एकर बाद में तय और का करहिला? एकर बादे दीदी के रात भर पोटली के डुबा देबै 12 घंटा और बिहान निकला के और इके चिपट के निकला देबै के पोटली के, और एकर जे गोबर का रस रहतै से हियां रह जाते पानी में। दीदी कल जते गोबर कर पोटली डुबाही के आज निकला सकीला तुम? हाँ दीदी के चिपट के निकला दिएला। दीदी गोबर पानी में फिर एकर में का मिलाभी? और एकर बाद हम एकर में 5 लीटर गौ मूतल डालत हिए। दीदी पानी में 5 लीटर गरू कर मूतल डालही, ओकर बाद में और का डालभी दीदी? एकर में दिया वाला माटी डाली दीदी, एकर में 1 अंजरा और एकर में पोषक बढ़िया रहेला और हाँ पोषक तत्व बढ़िया रहेला। और फिर ये दिया कर है करने कुछ अथी खाद उद नहीं डालल रहेला, से ले दीमक मिट्टी डालिए हम दिया कर माटी के और के मिलाइए और एक बार डंडा से के ऐसा करके हिलाई के दीदी ऐसा। दीदी एकर में दिया माटी डाल देली और डंडा से हिला देली, एकर बाद में और का करे है? अभी के छानबै छाई। के छाकत हुए के छान देली, एकर बाद में का डालभी? एकर में 50 ग्राम चूना मिलाबै, मिला थे गोबर पानी में। दीदी घोल जब तैयार हो गलो तो के अब का करभी, का काम में लानभी? इके धान का अथी धान में छिड़काए के अथी करबै, बीजा उपचार करबै। धान गेहूं मकई सेम बादाम आलू कुछ भी चीज में के उपचार करिए हमें। दीदी अब हमके बीजामृत उपचार करके दिखाई दे तो थोड़ा सा। गेहूं, धान, बादाम, सेमी, पालक, मकई और बोदी, राहर, आलू। पौधा में बिलाती, मरचाई, फूलगोभी और बैंगन। कोई भी के हमें बीज कर उपचार करिएला और पौधा के आधा घंटा कर जड़ के डुबाई के राखिएला, ओकर बाद हमें रोपिएला पौधा के। बीजामृत दे के हल्का हल्का ऐसा मिलाइएला। गेहूं के मिला थी एखन छिड़क के, ओकर बाद धान में, धान के भी इसी तरह करबै नहीं दीदी, इसने करबै धानों के। धान रोपे ना, धान के ऐसा छिड़क के ऐसा करके मिलाए के और के 2 घंटा इकर छाई में, मतलब छाई में इके ऐसा करके पसराए के और सुतरी वाला बोरा होना चाहिए और इके ऐसा करके पसराए के और सुखाबे 2 घंटा, ओकर बाद इके लगाबे और ये पौधा के डुबाइला बीजामृत में, ओकर बाद लगाई के। सब कर आधा आधा घंटा डुबाई के ओकर बाद रोपिएला। इकर से होले कोई बीमारी नहीं आवेला, इकर लगाए से बीजामृत लगा ले। दीदी अभी बीजामृत कर ले बीज उपचारित और इकर बाद में आप का करबी? इके 2 घंटा छाई में सुखा लेबै, ओकर बाद इके रोप देबै। दीदी ये सब बीज कर उपचार करके तो दिखाई देले, तो ये सब के सीख लेली। अब हम भी घर जाए के बनाए के कोशिश करब बीजामृत करके रोपे कर। सबके हमर दिल से जोहार। अच्छा तो ठीक है दीदी, इकर में कुछ पैसा वैसा नहीं लागेला, घर कर ही सामान से बन जाएला सब चीज से ले तो के बनाए कर अथी कर भी, और तोर समूह में, तोर अगल बगल, तोर गाँव में सबके बताया भी कि बीजामृत कैसन बनाए ना और में का फायदा होवेला से सबके बता भी। जोहार दीदी। जोहार।